हाँ, मरिस तब धर्मराज के कटघेरा म खड़े हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अउ कटघेरा म खड़े होइस नी, तब कहे लगे, अरे चित्रगुप्त कथे, काय महाराज? अब मरथे ते जीव उहाँ जाथे, नानमुन बात हे। कइसे? धर्मराज, हाँ, यमराज सबके लेखापाल, हे नी? उही सबके, हाँ, कइसे कइसे करे हे ते सब ल हिसाब लिही, अउ फैसला करथे। ये दे, एक ठन हाथी मर के चल दिस उहाँ गा, राजा के हाथी ह, अउ राजा के हाथी मर के गिस नी, तब धर्मराज कथे, ए चित्रगुप्त, का पाप करे हे रे? वाह, राजा के हाथी महाराज, हे नी, अउ कई झन ल कुचले हे, लड़ई म जाहे त कई झन ल चीर दे हे, हे नी? अइसे कही तब तो धर्मराज कथे, हाथी हो के अतका बड़ हाथी शरीर दे हंव तोला, अउ एक मइनसे के बस में होथस, अउ जइसे मइनसे कथे तइसे करथस, अइसे कहिस गा। ओ हाथी कथे, हे नी, मइनसे काय तेल ते नी जानत हस गा, किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, वाह, इहिचो त आथे मइनसे, हाथी कथे इहाँ मरथे ते आथे। जियत मइनसे आहे एको झन, कइसे? अउ जियत मइनसे आ जाही नी, तोर यमराज के पासा ल पलट दिही ओ, अतका चतरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो यमराज कथे, अइसने एक काम करो रे, जाव त रे, एक झन जियत मइनसे लानव, गर्मी के दिन हे गा, यमदूत मन उतरिन, एक झन छत में सुते रहय। हे नी? अब वेद पुराण के पढ़इया हे बिचारा, अइसे पढ़त भले पढ़ही, कागज कलम हू कर माढ़े हे, अउ सिराना म राख दे हे, अउ सुते हे, अइन गा छत में, अउ कहाँ भीतरी म जात रहबो नहीं यार, ये छत में हे, चले ल धरथन, खटिया सुद्धा लेगथन कि, ओ गर्मी के दिन छत में सुते रहय तेल खटिया सुद्धा लेगथे। आधा बीच में गिस तब आधा उठाही त पता नहीं लगही ओ। आधा बीच में गिस त ओ देख डारिस, अगल बगल देखथे त यमदूत मन, हे भगवान, मोला जियत ले यमदूत मन लेगत हे। अउ कइसे करों? अउ उहाँ जाहूँ त यमराज मोला सजा दिही तब? ओ तो कागज पेन धर रहय, ओमे चिट्ठी लिख दिस ओ। इमन बोहइया बोहे हे, अब ये सुते सुते चिट्ठी लिख दिस। का लिखना समाचार मालूम हो कि जी, आदरणीय यमराज, जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना कहे। दशरथ, हे नी, दस्तखत काकर करे हे? हे नी, श्री हरि विष्णु कहे। अपने लिख दिस चिट्ठी ला। उहाँ जाहूँ त मोला कहीं मत होय ददा कहे। अउ चिट्ठी ल धरे हे, अउ चले जात हे। जइसे ले गिस तहन महाराज, हमन जियत मइनसे लाने हन, छत में सुते रिहिस। अइसे किहिस गा। हाँ, ये मइनसे उठिस, प्रणाम करिस यमराज ला, प्रणाम महाराज। अउ ये दे, हाँ, चिट्ठी दे हे कोन हा? विष्णु जी हे आप बर। विष्णु जी चिट्ठी दे हे कथे, हाँ, पढ़िस ओ। हे नी? आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही इस मनुष्य को अपना गद्दी दे देना किहिस गा। यमराज कथे, विष्णु जी दे होही। अइसे कहिके यमराज घुस दिस। अब यमराज कथे, आइए, आइए, बैठिए। अब बैठिए कि जइसे बैठिस हे, जतका मरे वाला मन आय ना, हाँ, अब गद्दी ल तोला दे हे महाराज, तिही फैसला कर दे। जतका मरे वाला आय, पापी होय, धर्मी होय, सब ल बैकुंठ भेज दे ओ। यहाँ कोई जरूरत नहीं राखे के, सब ल बैकुंठ भेजव। सब झन बैकुंठ भर, ओ बैकुंठ भर गे गा। बैकुंठ में विष्णु जी कथे, अरे यमराज अतका धर्मी आदमी हो गे हे, ते सब ल बैकुंठ भेजत हे, ओ जगह नहीं हे दादा। विष्णु जी पहुंच गे कहाँ? यमराज करा। यमराज, अइसे किहिस, यमराज बगल में बइठे हे, प्रणाम महाराज। ये कोन हे? त तिही चिट्ठी लिखे हस गा। तिही चिट्ठी लिखे हे, मनुष्य हे, ओ जियत में एला मंगवाय रहे। अब ते चिट्ठी लिखे रहे, अब मैं काबर चिट्ठी लिखूं भइया? ये देख ले, आदरणीय यमराज जी, लिखना समाचार मालूम हो कि जाते ही ये मनुष्य को गद्दी दे देना कहे, मैं गद्दी दे दे, अइसे किहिस गा। यमराज कथे, कते दिन तोला चिट्ठी लिख के, हाँ, भेजे हे? वाह, वो एक हफ्ता हो गे महाराज। अरे, त मैं तो काकरो बर चिट्ठी च नी लिखे हूँ। त इही ल पूछ भाई, चिट्ठी देवइया। ओ मइनसे ल कथे, कस रे मानव? हाँ, काय महाराज? अइसे कहा, मैं चिट्ठी लिखे हूँ तोर बर। हाँ, हाँ। त कोन लिखिस हे? हम लिखे हन किहिस ओ। त काकर आर्डर से? तोर आर्डर से। काबर? सबो कन कन में तोर निवास हे महाराज। सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। भगत के हृदय में तोर निवास हे ना? विष्णु जी कथे, हव। त मोरो हृदय में निवास हे नी? हव। आत्मा के नाम, हव, आत्मा, ये जीवात्मा तोरे अंश, ईश्वर अंश, जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। हर हृदय में तोर निवास हे, अउ जीव हा तोर बेटा हे, अउ ते हमर दादा जी। कइसे? अउ सबो जी के हृदय में निवास हे ना, त मोर हृदय में विचार होइस महाराज, इहाँ यमराज जियत मोला लानत रहिसे, इहाँ आथे ते मर के आथे, अउ मोला सुते रहेंव तेला खटिया सुद्धा लानत रहिस, मोला डर होगे त तोरे नाव लिख देंव। क्या बात है सर, क्या बात है सर। अब संकट में भगवान के नाम लेबे का, त तोर नाम लिख देंव, जाते ही इस मनुष्य को गद्दी दे देना कही। अब मैं गलत थोरे करे हंव भई, कइसे? जतका आदमी आइन तेला सब ल बैकुंठ भेज देंव। काबर? तोर दर्शन होही त कतको पापी रही ते तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। तोर शरण में आथे तेला क्षमा करथस ना? कथे हव, एकरे सेती मैं काबर पाप कमाहूं ददा? कोनो गलती करे तेला मैं हुआ, इसको मर्डर कर दो, इसको फांसी, मोर काम नइ होय वा। वो यमराज जाने अउ ते जान, मैं बइठे रहेंव गद्दी में, त सबो ल बैकुंठ भेज देंव किहिस नी। हाँ, यमराज कथे, हाँ, ये मइनसे सही में अलकरहा हे ददा। ये जियत मइनसे बड़ा खतरा हे। हाथी ल कथस, ते तो मोला काबू कर दे। विष्णु जी ल वहा, हे नी, काबू कर दिस, ओला बाद में जीत डारिस हे, मइनसे बड़ा खतरा हे। एक काम करो रे, एला जइसने लाने हो तइसने फेर लेग देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले जना। तब ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों झन मरिन ना, त ये धर्मराज कर खड़े होगे। चित्रगुप्त ल कथे, चित्रगुप्त, काय? ये बम्हनिन का पाप करे हे रे? कथे, एके ठन पाप करे हे महाराज। का? पति से प्रेम चाहे बर पाउडर खवाए, अउ पाउडर खवाइस त पति ला पीरा होगे। एक काम करो, अपन स्वार्थ बर पति ल पाउडर खवाइस, एक काम कर दो, एला गिरगिट योनि में जनम दे दो, जीवन भर पानीच मत पिए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेटका पानी वानी नइ पिए। अच्छा जेठ बैसाख के दिन होही नी, वो टीप रुख में चघही अउ उहाँ पड़ाक ले गिरथे, तहन ओकर प्यास ह बुझा जाथे। कइसे? वो पानी वानी नइ पिए। काली तहूं मन उसने करके देखहू तो, मोला प्यास लागत रे, छत में चघत हंव कहि। प्यास नइ बुझाय, हमी मन बुझा जाबो। भगवान सब ला अलग-अलग ताकत दे। कइसे? हे नी? हंस के चोंच में पावर हे, दूध अउ पानी मिला दे, अउ हंस अइसे चोंच ला लगाही नी, तब दूधे दूध ला पी दिही, जतका मिलावट पानी हे तेला अलगा देथे वो। कइसे? अउ हमन रोज दूध चाय पियत हन, अलग करे सकबो? दूध अउ पानी ला, एक ड्रम दूध अउ पानी मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे रहू, वो मर जही, फेर अलग करे ल नइ सकय। करे ल सकबे? सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ रथे, हमर मन के नइ बने दू ठन कथे, वो एके ठन हे, खवई के मारे चाटे सही करत हे, अउ दू ठन रतिस त परोसी के नइ बांचतिस ददा। सांप के दू ठन जीभ, अउ कोई द्रव्य पदार्थ गिर जथे, ओला चांट के सकेल देथे सांप, हे नी? हाँ, हमन सकेले ल सकबो? अभी को झन ला चाय चलत दे हा, थोका लगे उलन गे, अउ उलन जथे त कथन, "यार, ये चाय उलन गे वो, अउ नान वो।" कइसे? त कथों का, "चांट लेना, अउ काला बनात रहूं के।" हमर में नहीं पावर भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ओला चांट दिही, सकेल दिही द्रव्य पदार्थ। ये बात तो भगवान सब ला अलग-अलग ताकत दे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट योनि दे दिस, उही गिरगिट हे जे प्राण ला बचाए बर खीर में डबकत खीर में कूद गे। अरे, बड़ा धर्मात्मा जीव हे महाराज। त एक काम करन, हमर प्राण ला बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस, त एला मुक्ति दे देथन, ये जनम मरण के चकलस ले छूट जाए। तब सब साधु बइठ गे अउ साधु मन बइठ के वो गिरगिट ला पत्ता म राख दिन। अउ महात्मा कथे, "अपन अपन तपस्या गुण ला दो, ये गिरगिट ला मुक्ति दे देबो।" ये कइसे? एक झन कथे, "हम एक महीना के पुन ला देबो," एक झन कथे, "15 दिन," एक झन कहाथे, "हफ्ता दिन," एक झन कथे, "3 दिन," एक झन कहाथे, "2 दिन," एक झन कथे, "1 दिन," एक झन कथे, "हम एक जुआर ला सकबो।" अरे कतको जुआन होय दे तो, कइसे? त गिरगिट के पाप ह कम होगे, अउ पुण्य जादा होगे ददा। महात्मा मन में देखो कइसे सोचत हे, एला मुक्ति दे देथन। सब झन बइठ गे, अब भगवान नारायण के आराधना करे लग गे। कते दिन हे? पुत्रदा एकादशी दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब भजन करत हे, गिरगिट पत्ता में बीच में, अउ सब महात्मा भगवान ला आराधना करे लग गे ददा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। सुंदर गिरगिट हावला माला जाप करत हे, महात्मा मन अपन पुण्य देथे, एला मुक्ति मिल जाए कहि। अउ भगवान नारायण के आराधना करिस ना, त आसन डोले लगे भगवान नारायण के। क्षीर सागर में भगवान सुते हे, हजार मुड़ी के सांप में। इति देख ना, सांप निकले, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। देखव, कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "अई, वहाँ ठंडा ठंडा सांप में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही।" चल तो पिरपिटी म सूत के बता ते, हमन मरहा सांप सन नी सूत सकन। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, अइसे देखतेच रथे। 11 दिन बर गणेश आही वो अइसे, 9 दिन बर दुर्गा माता आही वो अइसे करत। लिप लाप करथे का? एला चपक दिही त एको झन नी बांचा। परलय हो जाय। कइसे? पलक उठाते सृजन अउ पलक झपकते परलय। देवी देवता मन लीब लाभ नइ करे, हमन ला बीमारी झपाय। आई, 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 आई। हाँ, एक कनी होन देन तहन मुंदाय के शुरू होथे। कइसे करथस या कर? मैं मंझनिया सूत के टकराहा हूँ बहिनी। मोर आदत पर गे हव। आज कइसे कइसे जंजाल में फंस गे हो। कि नहीं? कथा म ध्यान दू, जे ओंघाही नहीं, ओकरे ऊपर ते फोकस करबे तो कैमरा वाला। हाँ, ये ओंघर्री हे कहिके वो लिख देबे जा। हाँ, वो तो विश्व देखही, गाँव म नी चिन्ही का। इही ओंघात रही दई कही। ता एक दू झन जम्हात हे। उसने करथे त मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे कहे के। ता कथा म ध्यान रहे दाई हो, अतका प्रयास से 2 साल बाद तो मैं समय बनिस हे, हे नी? 2 साल ले सियान मन हा, हाँ, हमरो गाँव में बनती ते, हाँ, भगवान के कथा हो जातिस महाराज। अब भगवान हमरे भाग नइ रहिस, बात खतम। हे नी, तुमन तो आयोजन करतेच हो, हम नइ आबो, कोनो आही, कथा तो होबेच करही का। लेकिन इहाँ एक भाग हमन नइ बने रहिस समय, मैं उसने समझथंव। हाँ, श्रोता मन तो सब बलही आते हमरो गाँव महाराज, लेकिन हमर भाग के उदय नइ हो रहिस ना, आप मन के दर्शन करे के। जब ओकर इच्छा होथे, तब होथे रे भई, मइनसे के सोचे ल का होही? कइसे? हमन सोच डारतेन त गए, भगवान बन जाबो फेर। सन्नी, ओकर कृपा होही तब आबे, ओकर कृपा बिना पत्ता नइ डोले त हमन कहाँ डोलबो? कइसे? हाँ? केहे हन, बरबसपुर में आबो कही, अभी जात हन, 2 दिन के कथा हे। कइसे? अभी मध्यांतर होही, भात खाय ल जाबो, अउ नइ आबो त। भात खाय ल गिस बहिनी, कोन जानी कइसे होही ते। ओकर कृपा हे दादा, बचा दिस ते बाँच गे, नइ बचाइस ते खतम तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ता, तो ओकर कृपा रथे दाई ददा हो, हर सांस ला भगवान चलाने वाला हे, उही रोकने वाला हे, ला रोक दिस नी त बस खतम। हाँ, कृपा ओकर हे भगवान के जे जियात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। तो भगवान के आसन डोले लग गे, लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। कइसे? नारी बर एके ठन उपास हे, पति उपास। कइसे? त चरण सेवा करे कराओ कहात। ददा मन के गोड़ हाथ लगड़े करो कथ। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नइ लगड़े। ले निया लगा दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भई के आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ाल गे हे, देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नइ आहे कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करही बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे। खाय पिये के बेरा नइ जाना, अरे हे ना वो, संगत साथी म बइठे लागथे, हेरी दिही त अउ सूत जथे। खाय नइ देस या कथे, लइका ह रोवत हे, नइ देखत हस। आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नइ देना हे, तब कइसे करबे? कइसे? हाँ। पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी म हेरव अउ खाव। पति जूठा परसादी म जे भोजन पाथे, ओ नारी सौभाग्यवती, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो, आधा ल खात हे, आधा ल उछरत हे ओमे। ओ तो कुकुर ह नइ खाय उसने ल। मंदवा के जूठा ल नइ खाय, भगवान कसम। ते मंदवा के जूठा ल उछरे उछरा हे, तेल दे देना। ओ कुकुर सूंघ, वाह, ये खराब हे यार, इसको क्या खाना? कुकुर नइ खाय, तेल मनसे खाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, अउ देवता चन कहि रोज जूठा ल झलोक झन बचहू भई तुमन। हाँ, हम तो देवता हे, ये दो खा के, या, जूठा खाय बर नइ आय। ओकर मर्जी होगे, ले न मैं खा लूहूं, मैं बचाबे त बचा दे, कहाथे त बात अलग हे। कइसे? ये बात हे भई। अब अभी त अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत हस, तोला थोरे मारबे। वो तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी बर एके ठन व्रत हे का? पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति ल देवता मान ली, पत्नी ल देवी मान ली, त ओकर गिरस्ती म आनंद आगे, समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे भगवान नारायण के, आसन डोले लगे भगवान के। प्रभु, काबर डोलात हस? कथे, मैं नइ डोलावों, त कइसे? महात्मा मन एक ठन गिरगिट ल मुक्ति दे देबो, उनका हाथ। अउ आज पुत्रदा एकादशी, त दया कर देते प्रभु। कहे लगे, ओला मुक्ति नी मिले, त कइसे? ओला कन्या बना देथंव मैं ह। त गा, एक सुंदर राजकुमारी। एक रहत हे सुंदर कन्या बन गे, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका हे। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये दे, लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, तहू जल्दी बनना। ये दे, जोरदार गोरा नारा लइका, हे नी? ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, लइका के गोड़, ये दे, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा के झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, त ओला पूछत आई रथे। लइका पैदा होथे त दांत रथे धुन नी रहाय कथे, नी रहाय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जामे। गप ले डार चुप मसक मत गोठिया, अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परही। त जोरदार गोरा नारा लइका, अउ लइका देखिस कन्या ल नहीं, साधु मन कथे या, येला मुक्ति दे देबो कहत रहेन महाराज, ये तो कन्या बन गे, येला कोन काजर पाउडर लगाही, एकर कोन पालन पोषण करही? महात्मा रहय ते कथे, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पालन पोषण करने वाला हो क्या? अरे भगवान जनम दे हे त ओकर खाना दाना के व्यवस्था करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर बेटी, हव, हमर बेटी, हमन पालन पोषण करबो, हमन निमित्त एकर जनम होय। तब त कन्या के नाव का नाव रखबो महाराज? तब महात्मा कहे लगे, देखव, कोनो माता गर्भ से जनम नी ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे किसी जननी ने जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बस। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बस। बात हे, ये कन्या के नाम मंदोदरी होही। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। ये मंत्र से प्रकट होय हो। ये ऋषि कुमारी माता मंदोदरी के नाम पड़ गे। आठे पाठे कन्या बाढ़त हे, त साधु आश्रम में हे, सब साधु मन ओला बेटी के बतौर राखे। ये आठे पाठे बाढ़े ल धरिस नी, तब साधु मन बर पूजा करे बर फूल टोर के नान दे, हवन लकड़ी नान दे, हवन करे बर। थोड़को बाढ़त बाढ़त 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।